जय जोहार संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो कि देवारी के तिहार एक या दू दिन के नोहे, पाँच दिन के तिहार हे। अउ ये मातर के तिहार ला महतारी शक्ति ला जगाए के तिहार कहे गे हे, जेला ठेठवार राउत मन ह दइहान म जाके कुम्हड़ा ला ढुला के तिहार ला मनाथे, खीर ला बनाथे। अउ इही सब जानकारी ला लेके आपके बीच आए हे हमर राष्ट्रपति पुरस्कार ले पुरस्कृत सम्माननीय श्री सीताराम साहू श्याम जी, अउ उंकर संग गोठ बात करही हमर प्रधान संपादक सम्माननीय दीनदयाल साहू जी ह। तो आओ सुनो उंकर सुंदर गोठ बात, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, मया दुलार दुहू। संगी हो, जय जोहार। हमर यूट्यूब चैनल अंगना के गोठ, हमर गांव, हमर माटी टीम के मैं डॉक्टर दीनदयाल साहू आज हमर तीज त्योहार के कड़ी में एक परंपरा ला आगू बढ़ात हुए हमर देवारी तिहार के बीच जे पाँच दिन के देवारी तिहार होथे, उहू में एक कड़ी होथे मातर। अउ मातर तिहार के भी एक बड़े महत्ता हे हमर छत्तीसगढ़ के परंपरा में। अउ इही परंपरा ला हमन जीवंत रखे बर, हमन नवा पीढ़ी ला पहुँचाए खातिर हमर टीम के तरफ ले आमंत्रित करे हन भैया सीताराम साहू जी श्याम ला। आप मन बालोद जिला के पैरी गांव के रहइया हरो, अउ लगातार आप मन हमर लोक संस्कृति, लोक साहित्य ला पोठ करे में लगातार बुता करत रथो। आप मन राष्ट्रपति पुरस्कार से प्राप्त शिक्षक रहे हो, अउ वर्तमान में आप हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला आगू बढ़ाए म आप मन के अहम भूमिका हे। त हमन आप मन से आप मातर तिहार के ऊपर गोठ बात करबो, अउ हमर ये यूट्यूब चैनल में भाई सीताराम साहू श्याम जी के बहुत बहुत स्वागत हे, अभिनंदन हे। अभिनंदन, प्रणाम। तो हमन जानत हन कि हमर जे पाँच दिन के जो देवारी तिहार होथे, ओमे मातर घलोक एक महत्वपूर्ण तिहार होथे। अउ मातर तिहार ह देखथन ते हमर जो राउत भाई हे, ओमन बड़ा धूमधाम से मनाथे। अउ ये में पूरा गांव अउ पूरा मोहल्ला के मन शामिल होके बहुत अच्छा ढंग ले मातर तिहार ला मनाथन। अउ मातर तिहार के जो परंपरा हे, वो ह काबर मनाए जाथे, कहाँ ले शुरू होइस, कइसे होइस, एकर ऊपर बड़ विस्तार ले हमन चर्चा करबो भाई सीताराम साहू श्याम जी ले। तो मैं सबले पहली तुकर मन से ये जानना चाहूँ कि मातर तिहार के अर्थ काय होथे? धन्यवाद भैया, आप ला सादर वंदन, प्रणाम, और जतका श्रोता हे, दर्शक हे, वहू मन ला सादर नमन। मातर शब्द जौन हे, वो मातृ के अपभ्रंश हरे वो ह। अउ मातर माने मातृदेव के पूजा अर्चना स्थापना, ये मातर हरे। मातृदेवो भव, पितृदेवो भव, गुरुर्देवो भव, ये हमर संस्कृति में बहुत महत्वपूर्ण स्थान रखथे। तो माता भी देवता हे, पिता भी देवता हे, गुरु भी देवता हे। तो मातृ शक्ति ला स्थापित करे के, प्रणाम करे के, अभिनंदन करे के ये पर्व हरे। कोनो कोनो विद्वान मन के ये कहना हे कि मातर जौन हे, मात अउ अर से बने। तो मात माने होथे मातृभूमि, अउ अर माने होगे शत्रु। तो मातृभूमि के शत्रु मन से रक्षा करे के पर्व हे मातर। अइसे कोनो कोनो विद्वान मन के ये भी कहना हे। बहुत ही बढ़िया अर्थ ये मातर ह अपन आप में रखे हुए हे शब्द ह। दूसरा चीज, माता के जिक्र चार प्रकार के घलो विद्वान मन बताए हें। सबसे पहली तो धरती माता, माता भूमि पुत्रो अहम पृथिव्याः, भूमि माता हे अउ मैं ओखर बेटा हूँ, ये हमर वेद में बताए गे। तो जौन भुइयां म हम जन्म ले हन, तो वहू एक माता है, ओमे गांव भी हमर शामिल है। मैं अपन एक ठन कविता के सुरता आत हे मोला, गांव के माटी ह अड़बड़ मयारू होथे जी, गांव के माटी ह अड़बड़ मयारू होथे जी, मितान जइसे भोजली गंगा बारू होथे जी, मितान जइसे भोजली गंगा बारू होथे जी, गांव के माटी ह अड़बड़ मयारू होथे जी। तो ये गांव के माटी मयारू होथे, ओमे हमर मातृभूमि शामिल, धरती माता। दूसर माता है जन्म देवैया माता। अब जन्म देवैया माता के बारे में तो भाई, ओकर ऋण से तो हम कभी उऋण हो ही नहीं सकत। ये माता होगे। और तीसर माता है गौ माता, जेकर माने गौ संस्कृति तो हमर महत्वपूर्ण संस्कृति है भाई, हमर छत्तीसगढ़ के महत्वपूर्ण संस्कृति। और गोवर्धन, हमर देवारी तिहार के जो पंच दिवसीय आयोजन है, ओमे तो गोवर्धन एक बहुत बड़े विषय है। तो गौ माता, जेकर दूध से, जेकर गोबर से, जेकर मूत्र से, पंचगव्य से हमर जो शरीर है, ओकर पुनर्निर्माण होथे। ये माता, तीन माता होगे, धरती माता, जन्म देने वाली माता और गौ माता। और चौथा माता के जिक्र आथे लोक माता। ये लोक है, माने गांव में जतका निवास करत हे, गांव में और दूसरा गांव में, ये लोक कहलाथे। तो लोक जीवन में ये मातृशक्ति ला समर्पित करे, मातृशक्ति ला स्थापित करे के ये बहुत बड़े पर्व है माता। तो ये चारों माता के जिक्र ग्रंथ मन में करे गे हे, विद्वान मन भी करथे एकर जिक्र। अउ ओकरे पुनर्स्थापन के ये महापर्व है मातर। ये ओकर अर्थ होगे मातर के। एक बहुत बढ़िया पंक्ति याद आत हे मोला, न तोर दरी खुले, न मोर दरी खुले, न तोर दरी खुले, न मोर दरी खुले, ये सरग जाए के रस्ता है, दाई के पांव तरी खुले। बहुत बढ़िया। माने अगर सरग जाना है तो वो माँ के गोड़ से ही जाही, माँ के पांव तरी ले ही खुलही। अउ फेर हमर सियान मन ह, हमर गांव में एक सियान रिहिसे, ओला जब कोनो कहाय कि दाई तोला फलानी ह वो भेंट पैलगी करे के हे, तब वो ह, माने मातृशक्ति के अतुलित महिमा है भाई। वो माँ कहाय, वो दाई कहाय, बड़ा सुग्घर बात कहाय। अउ वो दू लाइन में ओकर जवाब दे, भेंट पैलगी केहे हे दाई तोला फलानी ह। अरे हाँ, त मोर भेंट पैलगी पहुंची, अइसे हमन कहि देथन। हाँ। त वो ओला माने ददरिया में बोले, दू लाइन में बोले। कइसे बोले? लम्हा तुतारी हाथी ल टंचे, लम्हा तुतारी हाथी ल टंचे, अउ तोर गोड़ खजवाए पैलगी पहुंचे। अतिक बढ़िया, मतलब मातृशक्ति के जो आशीर्वाद है अइसन रूप में, त वो मातर आज हमर छत्तीसगढ़ म, हमर लोक जीवन में मनाए जाथे, जोन ह देवारी तिहार के अवसर में ये पांच दिवसीय महोत्सव में पहली धनतेरस, दूसर नरक चतुर्दशी अउ तीसर ये सुरहुती अउ चौथा गोवर्धन पूजा अउ पांचवा आखिरी ये मातर। अइसे ये मातर के अर्थ। बहुत अच्छा आप मातर के व्याख्या करेव। अउ देखथन कि जब मातर मनाए जाथे, त राउत भाई मन के बहुत एमे बड़ योगदान रथे। अउ एमन बहुत अकन परंपरा ला ए मातर तिहार में मनाथे। तो मैं आपसे विशेषकर हमर दर्शक मन ला जानकारी पहुंचे ये चाहत हूँ कि मातर में जो परंपरा है, जी। ओला कैसे ढंग से राउत भाई मन निभाथे और राउत भाई मन ही काबर मनाथे एला? जी, जी। तो एकर बारे में कुछ अपन जानकारी हमर दर्शक मन ला देतेव आप। मातर ह आखिरी दिन होथे, पांचवा दिन। हाँ। अउ ओमे मुख्य भूमिका जो है हमर राउत भाई मन के होथे। अउ ओमन यदुवंशी हे, भगवान कृष्ण के मतलब वंशज, ओकरे पीढ़ी हे। अच्छा, एमे मुख्य रूप से ये बात उभर के सामने आथे कि भाई उहिच मन काबर निभाथे। तो हमर यहाँ चरवाहा संस्कृति अउ कृषि संस्कृति, ये दोनों ला समन्वय करके रखे। कोन मन रखे? हमर पूर्वज मन रखे, पूर्वज। हमर पुरखा मन रखे। अउ कृष्ण कन्हैया से वो ह चले आत हे, वो जो ये है पौराणिक परंपरा। वो पौराणिक परंपरा। तो हमर राउत भाई मन वो परंपरा ला बढ़िया संजो के रखे हे, निभाथे। तो वो चरवाहा बिना माने किसान ह अधूरा हे। अधूरा हे। अउ किसान बिना चरवाहा अधूरा हे। अधूरा हे। तो मालिक मन ला राउत मन ह आमंत्रित करथे। राउत मन के विशेष भूमिका रथे, लेकिन भाई उहिच मन कइसे करही? एके झन थोड़े करही भाई, या दुए चार घर के ही मान लो कोनो गांव में, तो उहिच मन थोड़े कर सकही, या 10-20 घर के तो उहू मन नहीं कर सकही। भाई लोक के मतलबे होथे कि ओमे पूरा गांव उमड़े। हाँ। ओमे पूरा गांव ला आना चाहिए, पूरा समाज ला आना चाहिए, चाहे कोनो भी जात के हो, कोनो भी जात पात के हो, संपूर्ण समाज के भागीदारी ओमा रहिथे। दिखथे। तो वो चरवाहा मन के संस्कृति अउ अपन कृषि संस्कृति, किसान मने चरवाहा अउ किसान, मालिक अउ मने सेवक कहे के मतलब, दोनों के बढ़िया समन्वय हरे। अच्छा, एक चीज अउ मैं बताना चाहूँ भैया एमे कि राउत मन ह जब मने नेवता देथे अपन मालिक मन ला, तो अउ परघाथे भी, अउ जब विदा भी करथे, अउ ओला परघाथे भी, तो एक ठन बढ़िया बात बोलथे ओमन, जइसे कि मइया लिए दिए हो नारे, माने तइसे के देबो आशीष, अउ रंग महल में बइठो मालिक, जियो लाख बरिस। माने संसार के इतिहास में कोनो सेवक मन द्वारा कोनो मालिक ला अइसन आशीर्वाद दे के परंपरा नहीं। नहीं। माने हमर छत्तीसगढ़ में ये अतेक बढ़िया परंपरा हे, अतेक विशिष्ट परंपरा हे, अतेक जानदार परंपरा हे, अउ अतेक संहराए के लइक परंपरा हे कि हमर सेवक मन के द्वारा, हमर सेवक मन के द्वारा मालिक ला आशीर्वाद दिए जाथे। नहीं, अक्सर ये होथे कि नहीं, मालिक आशीर्वाद, हाँ। लेकिन एमे वइसने, ये विशुद्ध परंपरा। अच्छा, एमे माने केवल राउत मन के ही एकाधिकार हे, अइसे नहीं। हमर तिहार बार के सबले बड़े विशेषता ये मैं महसूस करे हूँ कि सामूहिकता जौन हे, ये हमर तिहार बार के सबले बड़े, चाहे वो ह जंवारा हो, चाहे गौरा गौरी हो, चाहे सुआ हो, चाहे होली तिहार हो, माने जतका भी तिहार बार हे हमर यहाँ के, अउ जतका भी अउ काम हे, ओमे हमन सामूहिकता सबसे बड़े, माने नाचना हे तो समूह में, गाना हे समूह में, बजाना हे समूह में, खाना हे समूह में। तो ये सामूहिकता के जो सिद्धांत हे, भाईचारा ला इतना बढ़ाथे, इतना बढ़ाथे, भाईचारा के बहुत जोरदार वृद्धि होथे। अच्छा, अब ये जो माने विधि विधान, राउत मन ह ये काम ल करथे, मातर जो हे, उकरे मन के विशेष रूप से, अब पोगरी तिहार भी हम कहि सकत हन, लेकिन पोगरी भी नहीं कहि सकत। ये पाए के कि भाई पोगरी होतिस त उहिच मन होतिस, हाँ। लेकिन नहीं, एमे सब ला शामिल करन बिचारन। हाँ। तो ये सबके तिहार हे। अच्छा, एमे एकर विधि विधान ला माने चार भाग में बांटथे। सबले पहली तो ये हे खोड़हर के स्थापना। अभी खोड़हर का चीज हे? तो खोड़हर जो हे मातृदेव के प्रतीक, मातृदेव के प्रतीक। हमर गांव में जब हम नान नान रहन, तब अच्छी तरह याद हे कि जोन दिन मातर होय, वो दिन हमर कका रहय, राम जी कहन राउत, तो उकर घर ले चरबज्जी अउ खोड़हर ल लान के, माने दइहान में जो गड्ढा रहय, तेमे ऐसे स्थापित कर दिए जाय। आजकल अब बिहनिया हो जाथे, लेकिन बेर उबेर पहिली अभी भी परंपरा हे। अच्छा। हाँ, बाजा गाजा संग में, माने दफड़ा हे, धमऊ हे, टिमकी हे, मोहरी हे, हैं, बाजा गाजा के संग में ओला परघाय जाथे। अउ वो काय, त वो हा नांगर के, पुराना जुन्ना नांगर के जो टुटका हे, ओला उल्टा अइसे ओमे गड़ाय जाथे। अच्छा। अउ दूसर चीज, गाय बांधे के जउन ये होथे, खूंटा। खूंटा होथे, वहू ला ओमे शामिल करे जाथे, ओला खड़ा कर। त एला स्थापित करथे, तो इही ह खोड़हर देव कहलाथे, खोड़हर देव सीधा। अउ वो ह मातृदेव के प्रतीक हे, मातृदेव हरे, समझ जाओ, उही माता हे, उही माता। त ओकरे अगल बगल में, ओकरे चारों मुड़ा में जतका काम होना हे दिन भर, दिन भर में जतका काम होना हे, मतलब मातर के अंतर्गत, मातर के अंतर्गत जतका काम होना हे, वो खोड़हर देव के ओकरे सानिध्य में, ओकरे आशीष में, ओकरे छइहां तले होना हे, ओकरे चारों मुड़ा होना हे। अउ ओकर ऊपर में नोई ल अइसे रख दिए जाथे, नोई, नोई जो हे वो मतलब गइया मन के जो पूछी के जो चुंदी होथे, ओकर नोई बनाए जाथे, ओला रख दिए जाथे। अउ ओकर बाद जतका विधि विधान हे, वो ओकरो इर्द गिर्द होथे, ओकर मस्त पूजा पाठ करे जाथे। स्थापित करे के बाद। हाँ, स्थापित करे के बाद ओकर पूजा पाठ करे जाथे। ओमे महिला मन भी शामिल होथे, पुरुष मन भी शामिल होथे, लइका मन भी शामिल होथे, गांव के जतका सियान सामरथ हे, वहू मन सब शामिल होथे। अउ नेवता हिकारी जौन ल दिए जाए रथे, वो सब के सब शामिल होथे। मतलब एक महा उत्सव हे भाई ये। हाँ। अउ ये महा उत्सव में अपन आसपास के गांव गंवतरी मन ला, अच्छा, कोनो कोनो गांव का हे कि माने गोवर्धन पूजा के बिहाने दिन रखथे, अउ कोनो गांव एक दिन आड़ करके रखथे, ताकि हमर सगा मन ह ओ दिन आ सके। बड़ा बढ़िया तिहार के रूप में मनाए जाथे। तो ये खोड़हर देव के स्थापना, ये पहला हो गया। पहला पड़ाव हे, पहला रस्म, पहला विधान हे। अउ ये ह, ये मातृदेव हे, मातृ खोड़हर देव ही कहलाथे, मातृदेव हे। त मातृदेव मातर के असली जो स्वरूप हे, वो इही में दिखथे, देखे बर मिलथे। अब ओखर बाद दूसरा जौन हे, वो होथे माने डांड़ खेलना। ओला डांड़ खेलना कथे या कुम्हड़ा ढुलौनी कथे। तो कुम्हड़ा ढुलौनी होथे, त वो हा माने करीब करीब 10-11 बजे करीब करीब, माने इही जुवार, इही जुवार होथे। इही जुवार होथे वो हा। अउ ओमे का करथे, गांव भर ल नेवते जाथे। अउ गांव भर आके मस्त, माने वो खोड़हर के चारों मुड़ा म पूरा गांव भर के लइका, सियान सब सकलाथे। अउ सकलाए के बाद पहिली का रहय ओमा, माने बोरा में एक ठन कुकरा ला अंदर रख दिए जाए। अच्छा। बोरा में। अउ ओकर बाद ओला ढुलाए। अच्छा। माने अइसे ढुलाए। हाँ। अउ वो ढुलाए अउ पूरा, माने गाय गरू मन पूरा सकलाए हे ना, खोड़हर के चारों मुड़ा। चारों मुड़ा सकलाए हे अउ ओकर चारों मुड़ा, माने गांव भर के मन सकलाए हे। हाँ। तो वो जो परिधि हे, वो जो घेरा हे, तेही बीच में वो गाय गरू मन हा, गाय हे, बछड़ा हे, बइला हे, वो सब के सब दौड़े। अउ जब वो एहे ला, वो बोरी ला, बोरा में वो कुकरा रहय, अउ ओला जब अइसे ढुलाए जाथे, तो ओकर पीछू पीछू ये मन गाय गरू मन दौड़े। अउ गाय गरू मन दौड़े, रौंदे ओला। अउ रौंदे, अउ ओकर बाद तहान वो कइसनो करके वो कुकरा हा आखिरी में खतम। बाद में वो परंपरा हा ओला सात्विक रूप आ गे। अइसे वर्णन हावे कई जगह, कभू बोकरा, कभू कुकरी, अइसे। लेकिन बाद में अब अधिकांश जगह में देखे हंव भाई, काबर मातर के पर्व ला बड़ जगह हम देखे हन, मनाए हन हमरो गांव में, तो अब कुम्हड़ा ल ढुलाए जाथे। अच्छा। आ कुम्हड़ा अतिक बड़ रही, अउ वो कुम्हड़ा ल बोरा में अइसे बांध दिही, अउ ओखर बाद जब ओला ढुलाथे, अउ ढुलाए के बाद गाय गरू मन ला पूरा एक भांवर, वो बरदी ला पूरा घुमाए जाथे, अउ चारों डहार छेंका लगे रथे। चारों डहर छेंका भी लगे रहिथे। अउ सब घेरथे, अउ बड़ा आनंद आथे, बहुत आनंद आथे। वो सब लौठी बेंटा धर के ऐसे हाय हाय ऐसे करत रहिथे। अउ मस्त लगथे, बहुत ही बढ़िया लगथे। तो जब वो कुम्हड़ा ह, माने गाय गरु मन के खुर में, गाय गरु मन के खुर में जब वो ह ऐसे आगू बढ़थे, पूरा एक भांवर, तो ओकर बाद वो ह दू कुटका में हो जाथे, ओला फेर उठा के फेर कचारे जाथे। ऐसे चलथे। तो बाद में वो कुम्हड़ा ह दू तीन टुकड़ा हो जाथे, अउ ओकर बाद ओला निकाले जाथे। निकाले के बाद वो प्रसाद बनाए जाथे। मैं एक चीज मैं जानना चाहूँ कि पहले जैसे बताया कि कुकरा हे या कुकरी हे, बोकरा हे, है ना? तो वो बलि प्रथा, बलि प्रथा के एक स्वरूप रहिस, है ना? हाँ। लेकिन ओमे परिष्कार आ गे, है ना? ओमे सुधार आ अब ओमे कुम्हड़ा के चलन आ गे। जी, जी, जी। तो एमे कुम्हड़ा के ही उपयोग काबर करत होही आपके दृष्टिकोण में? हाँ, तो ओमे वो कृषि संस्कृति भी आ गे, बखरी के। हाँ। बखरी के तो मैं, हाँ। बखरी के कुम्हड़ा हे वो। बखरी के। तो बखरी में जो अपन पटेल भाई मन ह अउ किसान मन ह, वो बाड़ी के उत्पादन, तो ओमे कृषि संस्कृति भी आ गे ओमे। ओकरो योगदान। अच्छा, अब ओला पकाथे जब, त वो खीर पकाथे सबसे पहली तो। खीर पकाथे, तो खीर में भी कृषि संस्कृति हे, ओमे हमर गौ माता के दूध शामिल होगे, अउ ओकर बाद हमर किसान के जो धान हे, जो चाउर हे, वो शामिल होगे, अउ वो पटेल मन के अउ बाड़ी के जो उत्पादन हे, वो शामिल होगे। तो एमे कनो न कनो माध्यम से सब ला संघेरना हे। सर्वसमावेश। माने तिहार के मतलबे हे। तिहार के वही उद्देश्य भी हरे कि सब ला सामूहिक रूप से संघेरना। तो एमे तीन ठन शामिल होगे देख। हाँ, अउ मालिक मन के योगदान तो रहिथे ही। तो ऐसे, अउ वही ला प्रसाद के रूप में बाद में फेर बांटे जाथे। तो ये एला कहलाथे डांड़ खेल। डांड़। अउ ये ह माने पहली जुआर ही होथे, पहली जुआर। लेकिन प्रसाद जो बनथे, वो संझा संझा बनथे। प्रसाद जो हे, संझा संझा बनथे। अब ओखर बाद तीसरा जौन हे, तीसरा जौन हे, ओमे होथे सबसे प्रमुख शौर्य के प्रदर्शन। माने काछन चढ़। अब वो काछन कहाँ चढ़ही? वो जो खोड़हर देवता हे, ओकरे इर्द गिर्द में काछन चढ़। अब वो काछन चढ़थे तेमे, जैसे अब शुरू में हम बताएन कि माता, मातृभूमि, धन अर, ऐसे करके, तो मातृभूमि के शत्रु से जो रक्षा करे, वो माता रहे। तो एकरा हमर, माने शत्रु से रक्षा करे के जो वीर पुरुष होही, वही करही रक्षा। तो हमर जो योद्धा हे, कृष्ण के जो वंशज हे, या यदुवंशी भाई हे, यादव समाज के भाई हे, राउत समाज के भाई हे, वो मन अतेक बलिष्ठ होथे। काबर? वो मन प्रकृति के सानिध्य में रहिथे। अउ फेर प्रकृति के सानिध्य में रहिथे, अउ फेर वो घूमना हे, अउ गाय गरु के बीच में रहना हे, एक अलग आनंद होथे। अउ गाय के अपन दूध में वो पौष्टिकता रहिथे, बोला, तो वो सब प्रकार से ओकर शरीर जो हे, वो बड़ा मजबूत रहिथे। तो वही मन हा शत्रु से रक्षा कर सकत हे, ये भी एक ठन बात हे। तो वो जो अपन कौशल हे, युद्ध कौशल हे, रण कौशल हे, शौर्य हे, वो शौर्य प्रदर्शन करथे तीसरा पड़ाव में। अउ वो तीसरा पड़ाव कहलाथे वही काछन चढ़ना, शौर्य के प्रदर्शन करना। तो काछन चढ़ना, अब वो काछन जो चढ़थे तेमे एक चीज अउ, मतलब ओकर जो सवांगा हे, जोन ला साजू कहे जाथे, है ना, ओकर सवांगा देखे के लायक हे। अब ओला वर्णन करबो तब भाई ओमे कौड़ी रहिथे। अच्छा, वो ह ऐसे, वो फांसे असन ऐसे रथे, अउ ओला हाथ में बाहा के बल के ऐसे एमे साजे जाथे। अच्छा, मयूर पंख के भी रथे, अउ मोजा भी रथे, जूता भी रथे, धोती भी रथे, चितकबरा कपड़ा भी रथे, गमछा भी रथे। तो अतका ला जब पहिनथे, अउ जब झूलन पार बजाथे बजनिया मन ह, अउ जब झूल झूल के जब नाचथे ओमन ह दोहा पार पार के, तो वो पूरा मने आम आदमी ला, लोक जीवन ला ऐसे मस्त कर देथे, ऐसे मतंग कर देथे। तो कभू-कभू ऐसे लगथे कि मातर जो शब्द हे, वो मस्ती के शब्द हे का? माते के शब्द हे का? माते के मतलब माने नशा में नाचना नहीं भाई, मस्ती में नाच, मस्त होके नाचना। मस्त होके नाचना, ऐसे माने ओकर प्रदर्शन जो हे बड़ा जोरदार लगथे। मैं दू चार ठन दोहा ला मैं पारना चाहत हूँ ये जगह में। हाँ। कि एक काछ काछे रे भाई, दूसर लिए लमाई रे। एक काछ काछे भाई, दूसर लिए लमाई रे, अउ तीसर काछ काछेंव रे भाई, मोर माता के दुहाई। ये देख लो, माता के दुहाई, माता के दुहाई रे। माने मातृशक्ति ला समर्पण करना, मातृशक्ति ला वंदन करना, मातृशक्ति ला नमन करे के भाव आथे। अउ एमे विशेष रूप से बिधुन हो जाथे ओमन। बाघ कहेंव, बाघ बाघ कहेंव भैया, बाघ बाघ कहेंव भैया, बाघ कहाँ ले आइस रे? अउ बाघ ढिलागे कोढ़र देव के, जंगल थर थर्राइस रे। एमे देख लो वीरता के कतेक, माने, पुरुषार्थ हे, शौर्य हे, वीरता हे, बहादुरी हे, नहीं, एकर एमे दिखत हे कि बाघ बाघ कहेंव भैया, बाघ कहाँ ले आइस रे? अउ बाघ ढिलागे कोढ़र देव के, जंगल घलो थर्राइस रे। अब ओखर बाद, जैसे कि अभी चर्चा के दरमियान आप कहत रहे हो कि भाई राउत भाई मन के तिहार हे, एमे सभी कोई शामिल हे, तो ओकरो बर एक ठन दोहा हे, जोगी के जनम जो हे रे भैया, बाम्हन के वेद पुराने, जोगी के जनम जो हे भैया, बाम्हन के वेद पुराने, अहिरा के जनम गाय भैंस मा लिख दिए भगवाने। ये दोहा ल भी पारथे, बड़ा झूलन पार के दोहा। अउ वो बजनिया मन एक अलग अंदाज में बजाथे। अउ एमे अपन आप ला कथे कि भगवान हमला गाय भैंस के बीच में रहे बर भी बनाए। अउ एक ठन अउ दोहा, माने ये दोहा मन ह केवल माने दोहा च पारे के नहीं हे, एमे अध्यात्म भी हे, एमे धर्म भी हे, एमे रीति रिवाज भी हे, एमे हमर संस्कृति भी हे, एमे हंसी मजाक भी हे, अउ एमे बड़ अकन गूढ़ बात घलो। अब ये दोहा में गूढ़ बात ये हे, बासी पानी जे पिए भैया, माने वैद के भी बारे में, माने वैदान के बारे में भी ये बता दे। बासी पानी जे पिए भैया, जे नित हर्रा खाए रे। बासी पानी जे पिए भैया, जे नित हर्रा खाए रे। अउ मोटहा दतुअन जऊ करे भैया, ते घर बैद न जाए रे। कितना बढ़िया बात बता हे हमर ये दोहा म, राउत मन के मुंह से जब निकलथे, बासी पानी जे पी, माने बिहनिया ल उठ के यदि एक लोटा पानी, बासी पानी पी दे, अउ दूसर हे, जे नित हर्रा खाए, अउ जेन ला हर्रा खा दिस, हरीतकी जउन ला माता के दर्शन दे, अउ हर्रा के चूर्ण ल खा दिस। अउ ओखर बाद मोटा दतुअन जेन करे, अउ जउन मोटा दतुअन करे, ते घर बैद न जाए। तो दोहा मन में शौर्य की भी हे, अउ दोहा मन में मतलब एक बढ़िया शिक्षा भी हे, सामाजिक चेतना। सामाजिक चेतना जगाए के एक बढ़िया प्रयास, धर्म के बारे में भी, अध्यात्म के बारे में भी, ऐसे भी हे। तो कई प्रकार के दोहा भाई, रंग रंग के दोहा, अउ व्यंग घलो हे, व्यंग घलो हे, बड़ अकन दोहा हे, लेकिन समय ला देखते हुए हम, अच्छा, ओकर बाद चौथा जउन हे, चौथा विधान जउन हे, पहला तो होगे वो खोड़हर देव के स्थापना, अउ दूसरा होगे डांड़ पड़ना, अउ ओकर बाद तीसरा होगे काछन चढ़ना, अउ चौथा जो हे मड़ई। अउ मड़ई, अब मड़ई जउन हे, वो मड़ई के भी एक अलगेच विधान हे। मड़ई के दू प्रकार के मड़ई, हालांकि अउ होथे कई प्रकार के, लेकिन दू प्रकार के मुख्य रूप से, एक तो कंदई मड़ई, वो में कांदा गुथाए रहिथे। अब वो कांदा जो गुथाए रहिथे, वो कांसी के डोरी अउ गोइंदला कांदा के छिलका, परसा जर के गुच्छा के झूल ले बने। लेकिन आजकल बैरक मड़ई ज्यादा चलत हे, कंदई मड़ई, बैरक मड़ई, जेन में करिया कपड़ा, सफेद कपड़ा, लाल कपड़ा, गुलाबी कपड़ा, अइसे के। तो ए मड़ई मन ला सबले पहिली तो परघाए जाथे, अउ परघाए के बाद माने अपन जो अपन दाऊ हे, अपन जो समाज के प्रमुख हे या अपन जो मालिक हे, वहू मन ल परघा के लाए जाथे। अउ वो मड़ई के संग में नाचत, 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 नाचत वो जो गौठान हे, जो दईहान हे, जो उनकर खोड़हर देह हे, तो ओमे आके बहुत बढ़िया बाजा रुंजी के साथ नाचथे गाथे। अउ ए किसम ले वो मड़ई के प्रदर्शन भी होथे। अच्छा, एमा एक ठन अउ आजकल देखे ल मिलथे, आजकल नहीं, बहुत पहले भी रहा है, अखाड़ा के प्रदर्शन घलो। अउ शौर्य प्रदर्शन। अखाड़ा में वो शौर्य याग, शौर्य याग। शौर्य याग। तो ऐसे ढंग के ये ह चार पड़ाव ले ये जो मातर हे वो संपन्न होथे। अउ ओखर बाद माने ऐसे दोहा पारथे जौन में शांति के स्थापना के बात भी, काबर हम उकर रौद्र रूप ला देखे हन, उकर जो शौर्य रूप ला देखे हन, अब उकर माता के जौन शांत रूप हे, वहू ला अपन दोहा के माध्यम से ओमन ये करथे। तो अइसन किसम ले ये मातर ह संपन्न होथे, अउ ओखर बाद मेल मुलाकात सब झन से होथे, अउ फिर माने अपन मालिक मन ला परघाए जाथे। अच्छा, एकर पहिली माने विदा करे के पहिली वो जौन प्रसाद होथे, खीर हे, पूड़ी हे, अउ ओकर बाद कुम्हड़ा के जौन ये हे, प्रसाद हे, वो सब ल जतका आए रही, वो सब में बांटे जाथे। ये सबले बड़े फायदा के बात यही हरे कि सब कोई समरस होके भाईचारा के जो भावना हे, ओला मस्त विकसित करथे, अउ ए किसम ले हमर मातर ह संपन्न। बहुत अच्छा विस्तार ले आप मन हमर छत्तीसगढ़ अंचल के राउत भाई मन के जो परंपरा हे, ओला विस्तार से आप मन ए पटल में रखे हो, अउ बहुत बारीकी ले आप मन ओला परिभाषित करे के पूरा प्रयास करे हो, अउ हमर चैनल के देखइया मन ला बिल्कुल अच्छा लगिस होही, ऐसे मैं आशा करत हूँ। अउ अंत में एक चीज मैं आप जानना चाहूँ कि आजकल हमन देखथन कि हमर जो तीज तिहार हे, परंपरा हे, ओमे बहुत अकन विकृति या बदलाव देखे ल मिलथे। हाँ। तो मातर ह घलोक एकर ले अछूता नहीं हे। जी, जी। कहीं न कहीं यहू ह प्रभावित होथे। तो एकर प्रति आपके का भाव हे? हाँ, मैं तो ये कहना चाहत हूँ कि हमर जौन पुराना चीज हे, तेमे बहुत अकन अच्छाई अउ बहुत अकन खामी घलो हे। नवा चीज में भी बहुत अकन अच्छाई हे अउ बहुत अकन खामी हे। तो जौन विद्वत जन हे या जो गुनी हे, तउन मन ला ये चाहिए कि पुराना जौन चीज हे, जौन में अच्छा हे, ओला हमला ग्रहण करना चाहिए। अउ नवा भी जौन बढ़िया चीज हे, ओला ग्रहण करना चाहिए। अउ पुराना के जौन बेकार चीज हे, जो रद्दी चीज हे, ओला त्याग देना चाहिए। अउ नवा के भी जो रद्दी चीज हे, ओला त्याग देना चाहिए। जैसे अब नशा पान वाले बात हे, अब एला तो बिल्कुल त्यागे देना चाहिए, त्यागे देना चाहिए, तभे वो मातर के महत्व हे। काबर हम तो भाई मातृशक्ति के पूजा करे बर इकट्ठा होए हन, अउ मातृशक्ति पूजा करे बर इकट्ठा होए हन, अउ हम ह मान लो वो बुराई में जकड़े हुए हन, अब वो मातृशक्ति कहाँ ले प्रसन्न होही, अउ मातृशक्ति के आराधना कहाँ होइस? नहीं होइस। नहीं होइस। तो हमर ये उद्देश्य होना चाहिए कि भाईचारा ला बनाए रखते हुए हम ये तिहार ला बहुत ही बढ़िया मनोयोग से अउ माने अच्छाई हे तेला ग्रहण करते हुए, चाहे वो पुराना युग के बात हो, चाहे नवा युग के बात हो, बढ़िया ला ग्रहण करते हुए हमला ये करना चाहिए। ऐसे अउ नवा पीढ़ी ला एक विशेष बात मैं अउ कहना चाहत हूँ, वो ये कि हमर जौन विरासत हे, हमर जौन समृद्ध विरासत हे, तेला रखवार तो उही मन बनही, उही मन बनही। तब ये उत्सव ले उनला प्रेरणा लेना हे, ये उत्सव ले ओला प्रेरणा लेना हे। नहीं तो का हे, लइका मन ह अभी का मातर अइसे करथे। तो भाई मातर के जो गूढ़ार्थ हे, मातर के जो अर्थ हे, तेकर पीछे तब वो समझ में आ जाही कि हाँ, एमे का का जुड़े, मतलब चरवाहा संस्कृति अउ कृषि संस्कृति, ये दोनों जुड़े हुए। तो एकर बारे में जानकारी होना लइका मन बड़ा जरूरी हे। अउ तभे हमर समृद्ध विरासत हा आगू बढ़ही। उकर तक के जाही। परंपरा आगू बढ़ही। हाँ, वो परंपरा आगू बढ़ही। अउ वो परंपरा ला अक्षुण्ण रखना हे ओमन ला। तो एकर लिए वो बुजुर्ग मन के द्वारा जो भी बताए जात हे, सिखाए जात हे अउ करे जात हे। अब खोड़हर ला नहीं जानन, कतको झन मन नहीं जानन। अउ ओला जानना जरूरी हे, ओकर का महत्व हे। भाई, हम ओला प्रतीक के रूप में, मातृदेव के रूप में हम ओला स्थापित करे हन। तो ये प्रतीकात्मक हरे, वो समझ जाओ। ओला देखथन तो हमला माता के सुरता आथे, चारों माता, अइसे हरे। बहुत अच्छा जानकारी आप मन मातर के ऊपर देव। संगी हो, आपो मन ला मातर तिहार के जो जानकारी हे, बड़ा विस्तार ले, बारीकी ले जाने अउ समझे के मौका मिलिस होही। अउ हमन चाहत हन कि हमर आने वाला पीढ़ी, जो हमर पुरखा मन बनाए हे, वो कहीं न कहीं कोई न कोई उद्देश्य लेके बनाए हे, अउ वही उद्देश्य ला हमन जानन, समझन अउ आने वाला पीढ़ी ल सौंपन, ये हमर चैनल के उद्देश्य घलोक हे। त आप मन के सहभागिता हमन ला बराबर मिलत रथे, आप मन के आशीष मिलत रथे, अउ अइसने आशीष मिलत रही, सहयोग मिलत रही, त अउ आगू घलोक हमन प्रयास करबो कि हमर छत्तीसगढ़ी जो संस्कृति हे, साहित्य हे, ओकर संरक्षण, संवर्धन में बूता करे में कोनो कमी नइ करन। त आज हमर बीच भैया सीताराम साहू जी बालोद के पैरी इलाके हमर कार्यक्रम में उपस्थित होइन, तो आपके बहुत बहुत आभार हे और बहुत बहुत जोहार। और हमर जतका दर्शक हे, आपो मन ला जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद, आभार भैया। ये हमर अंगना के गोठ चैनल के माध्यम ले आप मन मोला आमंत्रित करे हो, एखर बर मैं आप सबके प्रति नमन भाव, प्रणाम भाव अउ आभार व्यक्त करत हूँ। तो संगवारी हो, कतका सुंदर जानकारी आप मन ला मिलिस मातर तिहार के, देवारी तिहार के। अउ तिहार रही त हमन आप ला अइसने ही जानकारी देत रहबो। आप मन अपन मया दुलार बनाए रखो। धन्यवाद।